ब्रेकिंग न्यूज़ सां शेयर कंदासीं। इमरान ख़ान चयो आहे त फवाद चौधरी जो ॾोह ॿुधायो वञे, मौत खां नथो टिजां, आख़िरी साह ताईं विढ़ंदुसि। इमरान ख़ान पारां अहिड़ो बयानु ॾिनो वियो आहे त तहरीक इंसाफ़ चेयरमैन इमरान ख़ान चयो आहे त फवाद चौधरी जो ॾोह ॿुधायो वञे, जेल ऐं मौत खां नथो टिजां, आख़िरी साह ताईं विढ़ंदुसि। लाहौर में वीडियो लिंक ज़रिए प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इमरान ख़ान चयो त फवाद चौधरी इलेक्शन कमीशन खे मुंशी छा चयो, खेसि गिरफ़्तार कयो पियो। ॿुधायो पियो त फवाद चौधरी कहिड़ो ॾोह कयो। क़ौम खे चई रहियो आहियां त तव्हांजो मुस्तक़बिल तव्हांजे हथ में आहे, अलाह खां पोइ हिन मुल्क जा वारिस तव्हां आहियो। हुन चयो त ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ीअ ख़िलाफ़ बीहण जहाद आहे। मुंहिंजो आवाज़ बंदि करण जी कोशिशि कई पई वञे, जेल खां नथो टिजां, तव्हांखे बि नथो टिजणु घुरिजे। तव्हांखे बि न टिजणु घुरिजे। घणनि खे जेल में विझंदा, मौत वेझो खां ॾिठो आहे। मूंखे का ॻणती न आहे, जॾहिं मौत लिखियलु हूंदो त मिलंदो। इमरान ख़ान चयो त इलेक्शन कमीशन ॿुधाए त उन्हनि चूंडे असांजे मुखालफ़नि खे निगरान वॾो वज़ीर मुक़ररु छो कयो, असांजा नाला छो रद्द कया विया। असां न्यूट्रल एम्पायर रखण जी कोशिशि कई। मोहसिन नक़वी असांजो हुकूमत किराइण में किरदारु हो ऐं मुक़ररीअ सां वाज़े थी वियो त चूंडूं किराइण जो को इरादो नाहे। फवाद चौधरीअ जो ॾोह ॿुधायो वञे, मौत खां नथो टिजां, आख़िरी साह ताईं विढ़ंदुसि। इमरान ख़ान जो बयानु साम्हूं आयो आहे।